खाना भौजी के लइकवा ए ललना कंठे सुरवा। अरे बे सुरा छुछुंदर का कहत रे छुछुंदर ऐसे का ना होला ई का बताओ है ई का कहतला हां का कहतला गजल गावत नहीं और का कहत नहीं इहे गजल का हाला हां एकदम कुत्ते हो गइल बड़ा का कुत्ता हां हम कुत्ता है छुछुंदर छुछुंदर तब कबो तारा बिली में घुसल बनी छुछुंदर त बिली में घुसल लसन कबो तारा मोरी में समाइल बनी मरम के ठीक हो जीबो हैं? एकदम कुत्ता हो गइल तू कुत्ता हाँ। देखो कुत्ता तो ढेर देखले बड़ी देखले नहीं की का 18 देखले कबू 20 देखले कबू हां लेकिन हमनी के 21 कुकुर हई जा ये कैसा आवा हां कौची कैसा आवा देखो 18 के काटे से बिख चढ़ेला अच्छा अब 20 के काटे से बिख चढ़ेला हां आ 21 कुकुर के काटे से लगबू फूले का कहलावा बिख बिख ना चढ़ी जोने कैसा तारे कैसे बनो होबा हां भइले बा कहां तारे कैसे बनो होबा गिनबू हम ना गिनो का पढ़ लिखल ना हो का तू पढ़ लिखल ना हो पढ़ा लिखल हई हां लेकिन हम ना तार हिसाब ले के गिने हमार छोटकी बहनिया लिही तू तो गिनबू हो तब का हमर लिहन और तार हिसाब ली गिनलू हाँ गिनता 5 5 दूनी 10 पंती आई 15 अच्छा 21 6 गो बा हां कि 5 गो बा कैसे कैसे? कैसे 5 बा हो कैसे गिनो 5 हाँ 5 10 हाँ। 5 15 हाँ। 6 21 बे हैं 5 हां 5 दूनी 10 अच्छा पति आई 15 हां 5 के 20 हाय एक 21 ना भइल ओकरा के वाजे से लुकवा के नहीं धइले त कहिया ले एकली चापा कर में अंगुरिया चपा गई रहे ओकर नोहवे कबर के फेंका गई वही घड़ी के हो आ का कहत गजल ज्यादा ढेर बोलबा हां कहा के बोलो का करबू का करबू